नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फिर से स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल म। संगवारी हो, आप मन कैसे हो? मोर ख्याल से आप जम्मो भाई बहिनी मन एक नंबर स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कुछ खास होने वाला हे, तो बने रहिहा मोर गंवार टूरा सीजी म। संगवारी हो, अभी तो फिलहाल मैं खेत आए हूँ, देख सकता हो खेत के लोकेशन ला, बहुत ज़्यादा चिक्खल हे यार। अउ संगवारी हो, बताओ तुमन अपन हाल चाल कम से कम बता दे करा यार कमेंट करके। तो संगवारी हो, देख सकता हो यार, बहुत कीचड़ हे। ये साइड मैं खेत आत हूँ थोड़ा, का हे रोपा उपा अभी भी बचे हे यार लगवाए ला। तो बने रहिहा मोर ब्लॉग में, फिर आगे आगे कुछ दिखाता हूँ आप मन ला। देख सकते हो संगवारी हो खेत ला यार, आऊ हत लगे हवय, दे साइड बचे हे संगवारी हो, कुछ दे साइड बचे हवय, फिर लगही 2-3 दिन मा। है यार, मैं का दिखा सकता हूँ, मतलब खेती किसानी के बारे बस मैं दिखा सकता हूँ। ए साइड पूरा गन्ना हे संगवारी हो, ए साइड राहेर वाहेर लगे हे। तो संगवारी हो, मोला कभू कभू लगथे यार कि मैं लाइफ में कुछ कर ही नहीं पाऊँ, आगे नहीं बढ़ पाऊँ, ऐसे करके मोला बहुत ज़्यादा डिमोटिवेट हो जा संगवारी हो। का करऊँ, कैसे करऊँ, ऐसे टाइप के। काबर के मोर लाइफ में बहुत ज़्यादा प्रॉब्लम हे संगवारी हो। मैं कोखरो सपोर्ट नहीं लूँ, न घर वाले के, और न मोर घर वाले मन सपोर्ट करे, न मोर आसपास के कोई इंसान संगवारी हो। मोला फालतू समझथे संगवारी हो। अब ये वीडियो लाइन ला पूरा फालतू समझथे संगवारी हो। मैं का कर सकत हूँ यार, अगर भगवान की इच्छा होही जरूर आगे बढ़ सकूँ, नहीं तो कोई उम्मीद नहीं संगवारी हो। अब आप मन सपोर्ट कर दो संगवारी हो अपन छोटे भाई ला, काबर के आपे मन के ऊपर मैं डिपेंड हूँ संगवारी हो। बने रहिहा, अउ कुछ कुछ गोठ बात करात हूँ लइका मन से आप मन ला संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो बल्लू मन खटिया ल कहाँ लेगत हवय? कहाँ लेगत हव बल्लू खटिया ला? हमन सूते बर लेगत हन यार। सूत के उठ के मूते बर लेगत हव। अउ एक झन अउ बल्लू हे संगवारी हो, देख सकते हो कैसे बोए हे। कहाँ लेगत हव रे? हाँ। हाँ मोटू, क्या कर रहे हो यार? क्या कर रहे हो यार? गाना सुन रहा हूँ यार। हाँ। हाँ मोटू, सुना। क्या कर रहे हो? ये हमारे गांव का हॉस्पिटल है संगवारी हो, उप स्वास्थ्य केंद्र देख सकते हो आप मन ह। और बड़े वाले ओहू स्टार्ट होने वाला है संगवारी हो, फिलहाल तो अभी यही में काम चलत हवय। और एक कदम के पेड़ है संगवारी हो, आप मन तो कभू देखे नहीं हो। हाँ मोटू, का करत हव? मोटू, ए भगत मात, गाली मत खा रे, इज्जत से वीडियो में आ जाओ। हाँ भैया, हाँ भैया। हाँ भैया, ए दे मोटू मोर भैया कहे संगवारी हो, कभू तो तुमन भैया मोर कहे नहीं हो। हाँ, और टूरी मन खास करके, और कहे होही तो मोर घोर बेइज्जती हो जाही भैया, तेखर ले भैया मत कहा मोला। का कहा मोटू? सही है का? सही है का? हाँ, मेरी जान। मोटू खास करके सही है कहना है वो। सही है कहना है हमर विजय भाई। है ना? काते तोला इसको भी बोलना है संगवारी हो, ठीक है? का कही तोला, सही है कही, दुन दौका कही। ए दे, आवत हवय बल्लू मन, देखा बलुआ मन। आ बलुआ, अरे बलुआ, का हाल चाल? ले सुघर नाच ना बे, सुघर नाच ना। हाँ, ले रे, ले नाच रे, ले बल्लू। नाच ना रे, नाच ना बे, नाच ना रे। नाच ना बल्लू। नाच ना रे बल्लू, बल्लू नाच ना। तो देख सकते हो संगवारी हो, पूरा मन नान नान लइका मन पूरा फुल मस्ती करत हे। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा यार, अपन छोटे भाई बर एक प्यार सा कमेंट कर देहा। अउ संगवारी हो, अइसने इंटरेस्ट वीडियो आप मन बर लात रहिहूँ यार। अपन छोटे भाई ऊपर फुल सपोर्ट बनाए रखा संगवारी हो, काबर कि मोर उम्मीद तुमन ह, मोर दुख दर्द तकलीफ समझने वाला तुमन ह संगवारी हो। तुमन अच्छा कमेंट करहा त मोर मोटिवेशन मिलही संगवारी हो। संगवारी हो, जिंदगी में इंसान के लाइफ में कोई अहमियत नहीं संगवारी हो, जब तक ओकर हाथ में ना पैसा कौड़ी, नहीं रही ना, तब तक इंसान ला कुत्ता भी नहीं पूछे संगवारी हो, आदमी त आदमी यार। तो संगवारी हो, नेक्स्ट वीडियो में फिर आप मन के फिर स्वागत करबो संगवारी हो। फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़।